अबे का देखत हस ना भकवा करे? अबे ओती देख, बगल वाला डोकरा पूरा विदेशी आइटम लाने हे। ये कहाँ का आइटम है बे? अबे कुछ नहीं, दसरहा वसरहा पास में हवे तो राक्षस वाक्षस बने बर ओकर ला रिहिस होही डोकरा ह, अगर जानतस तो। अउ सुन ना, वो दसरहा के तैयारी पूरा हो गया, रिहर्सल विहर्सल रामलीला के? मैं नहीं जानत हँव दादा कहीं। तोर ऐसी तैसी है साला, दसरहा मुड़ी में खड़े हवे तो दिमाग खराब करत हे। मैं नहीं जानत दादा कहिके, लीडर तो तहीं हरस, कोन जानही त? अरे दादा, सुरपनखा दीदी ह जानही, ओकरे अंडर में सब रामलीला के साल के दसरहा ओकरे अंडर में हवे। लेकिन वो कहत रहिस कि राक्षस वाक्षस बने बर लड़का वड़का के कमी पड़त हे कि अब का पता। अरे तो दादा जा ना, पूछ ना दादा, यहाँ पूरा गांव भर इंतजार करत हे कब होही दसरहा के, साले ला जानथस ना कितना धमाल मचाने वाला है ना मन। हाँ ठीक है दादा, जात हँव, जात हँव। हाँ जा जा जा। तो ते दिमाग खराब है, दसरहा पास में आ गया, वो प्रेशर वो मोला। मैं नहीं जानँव, मोला लड़का चाहिए, मोला लड़का चाहिए। चुप, एकदम चुप, चुप। दिमाग खराब करके रख दे हस। ये दसरहा साले पास में ज्यादा होही ना तो दसरहा में रामलीला नहीं करन। अब मैं तो बतात हँव, एक ठो काम करते हैं, मोर ऊपर ते भरोसा रख, तोला आधा घंटा में लान के मैं लड़का देत हँव, ठीक है? तो इंसान पर भरोसा विश्वास करना बहुत मुश्किल होथे दीदी। मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। अब तुमन डिसाइड कर लेवा का हे तेला। डिसाइड? अब मैं डिसाइड करत हँव, मोर ज्यादा दिमाग खराब मत कर ते, ज्यादा बोलबे नहीं तो एको झापट दे दूँ तोला मैं। मार हाथ मार, एक झापट का बात करत हे, दू झापट मार लो, 100 झापट। बात खतम, बात खतम। लड़का चाहिए, लड़का चाहिए। टूरी मन के कमी नहीं है यहाँ, कोई भी राक्षस बन जाथे, दिमाग खराब। अरे का हो गया बेटा, बड़ खखवाए सन दिखत हस रे निपोरवा गतर के। अरे कुछ नहीं काका, वो देख ना, रामलीला करबो कहत रहे साल के दसरहा में, तो लड़का कमी पड़त हे तो राक्षस चाहिए कहिके गा। हाँ, तो साक्षर के जरूरत है, हम खुद साक्षर हब, हम साक्षर भारत अभियान के तहत पढ़े लिखे आदमी हन, अउ कतेक साक्षर चाहिए, हम साक्षर हन, बता ना तो। अरे काका, रामलीला, दसरहा, दसरहा आथे ना, तेकर रामलीला करे बर राक्षस के जरूरत रहिसे, ते बनबे का? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं राम बनहूँ, काबर नहीं बनहूँ, मोला बहुत अच्छा लगथे रामलीला वीला करे बर, मैं तैयार हूँ, मैं रेडी हूँ भाई, बिल्कुल, ते बस बोल ना काका। अच्छा ठीक है, राम बन जाबे, राम बने बाद बहुत अच्छा डायलॉग डिलीवरी होना चाहिए और शरीर वरीर होना चाहिए, ते डायलॉग डिलीवरी बोल डालबे का? ले तो चल बोल। अरे दुष्ट दानव, अरे दुष्ट मानव, अरे काका दुष्ट मानव नहीं का, दुष्ट दानव बोलना है। अरे दुष्ट दानव, युद्ध के लिए तैयार हो जा, अभी तेरे को मजा चखाता हूँ। अरे दुष्ट दानव, सुत उठ के तैयार हो जा, ओकर बाद तोला कुछ खवाता हूँ। अरे काका, हो गया, हो गया, बस, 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 मैं कोई दूसरा आदमी देखूँ, ते मत कर। मैं कर लूँ बेटा, मैं कर लूँ, टेंशन मत ले। अरे काका, राम बने बर, राम भगवान के ओकर अभिनय करे बर ना बहुत ज्यादा डायलॉग डिलीवरी और साथ में धनुष चलाए भी आना चाहिए। हैं? काय के बेटा? अरे धनुष, धनुष, धनुष लगा, धनुष ले नहीं जानूँ बेटा, मैं नान नान रहाव ना तो उड़ात रहत, हाँ। तीर ले मारत सीधे ओकर कुला जाके पड़े। हाँ ले जा, ठीक है। ए धनुष अउ कान, चल तो मार के देखा महू ला, महू देख तो। रुक रुक, निशाना देत हूँ तोला। अरे काका चल देखहूँ तोरो निशाना ला। एकर ना बीचों बीच में मारना है, ठीक है तोला? हाँ चल ठीक है। अरे देखे ना कुला चला पड़िस, मैं कह रहे हैं। अरे यार काका कैसे करते, तेला निशाना लगाना है। धर दे, धर मार। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। ए दादा, अब पाछू रहूं दादा, तोर का ठिकाना। ले मार चल। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। चाहिए।